हट दे, हमन राखी बंधाय ल जाबो। नहीं, तुमन ला राखी मैं बांधहूँ। ये धरती मेरी माँ हे, अउ तुमन ओकर टूरा। बसंती अपन दोस्त ला बचाना चाहत हे तो राखी बांध दे, नहीं तो नहीं बाचही वा। बसंती, तोर मंदहा बाबू कसम, ते मोर राखी मत बांधबे, मैं तोर बॉयफ्रेंड आंव। आज मोर गर्लफ्रेंड ला आईफोन दे हंव, अउ वो मोला राखी बांध दिस। मैं जानता हूँ। तोला भी तोर गर्लफ्रेंड बांधे का भाई? हाँ। किससे? टुरी हरे जे तोर राखी बांधे। चौंक गए ना? ओ टुरी के दू ठन दांत, एक दिन मोर मया म बांधिस, मोर पैसा सिरागे तान मोर राखी बांधिस। ओ दगाबाज टुरी के बारे म कहिथस जांगर चोट्टी, सरहा टमाटर में फेंक के मारहूं कोई कुकुर ने। ते अपन डौकी कर राखी बंधवा हस। ए कइसे जान डरिस? ऊ अपन डौकी कर राखी बंधवा के बइहा होहे। मतलब मैं बइहा हो जाहूं का? साला डौकी कर राखी बंधवा के बइहा नहीं होबे बे। मजा आया। ते राखी काबर नहीं बंधवा टूरा? हई? लफरही नहीं तो, तोर सहेली के नंबर मांगे हंव, त दाई ल बता देस, हारी के मुठिया म दोहने रिसे बे। ले सॉरी, बंधवा ले ना। जा पहिली मोर बर बीमल लान। कहाँ थी कल? तोर बर राखी ले ल गे रेहेंव, मिठाई अउ। राखी बांधबे, तोर जगह में बुलेट म नहीं, तोर सहेली लेगहूं, तब तोर जरही देखबे। मैं मजाक करत रहेंव ना। भाग तोर बाबू। टूरा भैया, मैं टूरी बनना चाहत। टूरी मन के जिंदगी अच्छा रहिथे। ते टूरी काबर बनबे? लड़की मन 10 रुपया के राखी ल बांध के 400-500 कमा लेथे, सुआ नाच के पैसा कमा लेथे। महूं ह लड़की बन के उही काम करहूं, जाही फुल पैसा कमाहूं साला, अउ बीएससी करहूं, तहन एक प्लस एक डौका मिलही मोला, मैं खुश तहन। तोर बात में दम हे लेकिन। मैं जात हंव ऑपरेशन करवाहूं अपन। ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौंडे दिख जाना चाहिए। अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार।